के बनी के बड़ा फटाफट बतड़े चाप पदम ना के कड़क जीबे। धान तो काटिए देनी जा। चल तन देख लिया कि पठारी भींजल बा कि ना, काहे कि ऊपरो वाला परेशाने कइले बाड़न। एक तो काई में के बहिए गइल, जितना धान मेहनत करके रोपनी जा बिया खाद सब छिटाइल। आदमी कहतड़न कि हम ही बानी अपना आप के। चलो देख लिया खेत की भींजल बा कि का भइल बा। हे भगवान, सब तो ले ला, अभी लेब। सब तो पहले लागल रहे, आदमी तो कहत रहन कि ना लागल बा बिजोड़, उहो धनमा गइल। चला कोई से सलाह कह के पूछल जाओ कि भाई एकरो कोनो इलाज होई नु। धान तो सरवा एकदम खेते में बा, लाग बुझाते नहीं खे, दिमाग तो कामे नहीं खे करत इसको कि खेत गेहूं रोपाई कि ना रोपाई। ऊपर वाला पूरा देख के जरूरत नहीं तो का करत हन। हचा बुनी पर तो बुनी के दिन ह, परेशाने ने कइले बड़न। आदमी लागत कहे लागत कि ना हमरा से बाहुबली कोई बा ना बावन, कोई आदमी बा कोई भगवान रहता नीचे तो उनका के मरती चार तबड़ा खुमच के। काहे कि हमार सब खेत बर्बाद होता, संपत्ति हमार नीलाम होता। का कहल जाओ, कैसे खाई जी, कैसे जियल जाई, तनको बुझाता भगवान के। रहतन तो इतना कूच कूच के मरती। मेहनत न कोइले बानी, पसेना चुआ चुआ के। धान इतना ही पचर हो गइल बा। एकरा कितना रोपले हन जा, मेहनत ले कोच कोच के रोपले रहन जा कि कबरे न आते। आ ऊपर ध के पानी बरसावत हन कोब कोब के, रहतन नीचे नती इतना मार मरती न। धान तो देखिए लेनी कि पचर पचर भइल बा। चलो लहसुनिया रोपले रही काल, देख ली कि ठेहुना और पानी लागल बा कि तनी से पानी लागल बा। चलो देख लो, साला रोपले रही हई से तो हो गइल खई से। ई बुझातो बा कि लहसुन बा कि नहीं खे। ई पानी ऊपर वाला बरसात लेमन तो दिक्कते न होई। अरे लहसुन में पानी देखत है कि हाथ ना लागल बा, आ दान चने हिका छिड़कत रे। तोरा बुझात नहीं खे तनिको, पहले टबा के पूरा लहसुनिया के जाम कर देले। जामी रे लाड़ कोत मार पीठ पे के बनी के बड़ा फटाफट बतड़े चाप पदम ना के कड़क जीबे। जब मन तोर कर यहाँ पे परा देले नु, तोरे में हम परा दे। चल रे हवा चल रे फूक मराओ। यही से तो ऊपर वाला दे दिलन तोरा के धान आ लहसुन लाड़ पड़क बड़ी धाधाल चलत रहस। ऊपर वाला से कोई बढ़ के बा, लाड़े पर पात देबे। लाड़ से धान भइल बा चाहे ना, डांट तू भइल बा नु, आग तापम नु। हम तू आग तापम, तू तपी हो तो हरे लाड़ हमरे लाड़ पे गिरा मारे के पड़ी। बुझाइल अपने थुथुराइब। हई देखो सेक्शन पे फेंकले बस रोड पे, आ ना देला पे कहना से हो खराबे हो, ई फलानवा खराबे हो। ई मत जाई डांट दिया ना ना डांट दिया सन। अरे बचबो तोर केने केने गइल, पश्चिम में से छो के गइले उत्तर भर गब गब ले ले नु। बड़ी चढ़ चढ़ के लेत रहसन, बुझात रहे कि अब हमरा ऐसा कोई हल ही नहीं खे। काहे पक पकाइल बारे पोक का मराइल हो। हम तो ले लेबे नदिया पे, तू तो ले लेबे बटैया पे, तोर गांड में छिकनी जाम हो जाई। अरे हमार तो बटैया होइबे किलो, तोर तो अधिया हो। बटैया में तो हमरा मिलियो जाई छाट के, आ तोर अधिया पे ले लेबे तोरो तनिको ना मिली बाट के। अब न कटावा न सर पे बा, केकर बर्बाद होई, केकर आबाद होई। तू का मल्ला पे फोड़ मारता रे। इंसान न हो रे बुरबा घास कहीं के, ऊपर ला से डर कटा का कर रे। कटावा इंसान न हो रे, डोम के सरापे से डांगर मर जाई। ऊपर से डर, ऊपर वाला से चाहिए चाहिए तहिए भीतर कदी हन। अभी तोरा मालूम नहीं खे, उनकरे से सब चलता है डिस्ट्रिक्ट जाना तवे। तू अभी अंदर का बारे, अंदर बड़े ऊपर से विदा कर तब न पहर जाइल बड़े। अंदर कहत रे अभी और चलीबे। चलो देखवा लो पंडित जी से, न छतर हमरो खराब का हो गइल बा। बाबा प्रणाम। अरे आवाज का बन जा, बर्बाद पूरा हो गइल बा डिस्ट्रिक्ट में। डिस्ट्रिक्ट में बर्बाद कैसे होला? देखते बनी
तनी राउत पूरा लागल बा धान है फिर भी धान आवत नहीं के वापस घरे कहाँ बैठो बबुआ बैठ के बताओ जाने का भइल। कहे के मतलब कि धान लागल बा तारा बुझाता कि वो अब घरे आ जाई। अरे वो घर कहाँ से आ जाई भगवान देखते बा ऊपर वाला लिख देले बा 4 दिन बारिश 4 दिन तो बादल कोले रही आ कहबे मतलब धुन तो कहबो फाटी ना 4 दिन धुन ना फाटी फाटी। मगर धुन ना फाटी तो ठीक बा फायदा रहेला धुंद में तारा बुझात नहीं खे अपन धान नहीं खे लागल न अगल बगल लागल बा न वही में से ले आ जाए के बस सब कुछ जानी कि अपने में से लावता। बाबू ये सब काम ना कइल जाला गलत काम चोरी चमारी ना कइल जाला ईमानदारी से कमा के खइबो ना तो आई अब जाके चोरी ही करब तक के तारा का मिली यही से ना बर्बाद होता। ठीक है कहतानी जाइनु ठीक बा बबुआ जा आई सब ना गलत काम कइनी ना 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 ईमानदारी से कमैनी खइनी ठीक बा प्रणाम ठीक।